ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वस्य समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापनाशनं चिन्ताशोक प्रशमनं मायुर्मुदमुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणाल्लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापति महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यः पाम्पति पितरो वस्वसाध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकर आदित्य सविता सूर्य खगः पूषा गभस्तिमान् सुवर्ण सदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्व सहस्रार्ची सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थनः शम्भुस्त्वष्टः मार्तण्डको अंशुमान् हिरण्यगर्भ शिशिरस्तपनो अहस्करो रवि अग्निगर्भो अद्विते पुत्र शंख शिशिरनाशनः व्योमनाथस्तं मोभिदीर्घयजुसामुपारग घनवृष्टिरपामृत्रो विघ्नवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डले मृत्यु पिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्त सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहतारामधीपो विश्वभावन तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मक नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जय भद्राय हर्षवश्वाय नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय सुरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय कृतज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तो अभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाश्यत्येष वैभूतं तमेष सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वशत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष जैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां दैवास्य कृतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु एनमापसु वृक्षेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघवः पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्ता ततो अगस्त्यो जगाम स यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको अभवत् तदा धारयामासु प्रीतो राघवः प्रयातात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जपत्वेदं परमं हर्षं वाप्तवान् चिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागतं सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे अभवत् अथ रविर्वधिर्निरीक्ष्य रामं मुदिपना परमं प्रहिष्यमाणः निशिचरपति संशय विदित्वा सुरगणमध्य गतो वचस्त्वरेति ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वस्य समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापनाशनं चिन्ताशोक प्रशमनं मायुर्मुदमुत्तमम्
रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणाल्लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापति महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यः पाम्पति पितरो वस्वसाध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकर आदित्य सविता सूर्य खगः पूषा गभस्तिमान् सुवर्ण सदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्व सहस्रार्ची सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थनः शम्भुस्त्वष्टः मार्तण्डको अंशुमान् हिरण्यगर्भ शिशिरस्तपनो अहस्करो रवि अग्निगर्भो अद्विते पुत्र शंख शिशिरनाशनः व्योमनाथस्तं मोभिदीर्घयजुषामुपारग घनवृष्टिरपामृत्रो विघ्नवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डले मृत्यु पिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्त सर्वभवोद्भव नक्षत्रग्रहताराम दीपो विश्वभावन तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मक नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्षवश्वाय नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय सुराय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तो अभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाश्यत्येष वैभूतं तमेष सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वशत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष जैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां दैवास्य क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु एनमापसुवृक्षेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघवः पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्ता ततो अगस्त्यो जगाम स यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको अभवत् तदा धारयामासु प्रीतो राघवः प्रयातात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जपद्वेदं परमं हर्षं वाप्तवान् चिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागतं सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे अभवत् अथ रविर्वधिर्निरीक्ष्य रामं मुदिमना परमं प्रहिष्यमाणः निशिचरपति संशय विदित्वा सुगणमध्य गतो वचस्त्वरेति ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गस्त्यो भगवांस्तदा राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वस्य समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापनाशनं चिन्ताशोकप्रशमनं मायुर्मुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणाल्लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापति महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यः पाम्पति पितरो वस्वसाध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकर आदित्य सविता सूर्य खगः पूषा गभस्तिमान्
सुवर्ण सदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्व सहस्रार्ची सप्त सप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको अंशुमान् हिरण्यगर्भ शिशिरस्तपनो अहस्करो रवि अग्निगर्भो अद्विते पुत्र शङ्ख शिशिर्नाशनः व्योमनाथस्तं मोभिदीर्घयजुषामुपारग घनवृष्टिरपामृत्रो विघ्नवीथिप्लवङ्गमः आतपि मण्डले मृत्यु पिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्त सर्वभवोद्भव नक्षत्रग्रहतारां दीपो विश्वभावन तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मक नमोऽस्तु ते। नमः पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जय भद्राय हर्षवश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय सुराय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तो अभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाश्यत्येष वैभूतं तमेष सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष जैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां दैवास्य क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु एनमापसुवृक्षेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघवः पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्ता ततो अगस्त्यो जगाम स यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको अभवत् तदा धारयामासु प्रीतो राघवः प्रयातात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जपद्वेदं परमं हर्षं वाप्तवान् चिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागतं सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे अभवत् अथ रविर्वधिर्निरीक्ष्य रामं मुदिमना परमं प्रहिष्यमाणः निशिचरपति संशय विदित्वा सुगणमध्य गतो वचस्त्वरेति ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वस्य समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापनाशनं चिन्ताशोक प्रशमनं मायुर्मोदमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूज्यस्य विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणाल्लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापति महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यः पाम्पति पितरो वस्वसाध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकर आदित्य सविता सूर्य खगः पूषा गभस्तिमान् सुवर्ण सदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्व सहस्रार्ची सप्त सप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको अंशुमान् हिरण्यगर्भ शिशिरस्तपनो अहस्करो रवि अग्निगर्भो अद्विते पुत्र शङ्ख शिशिर्नाशनः व्योमनाथस्तं मोभिदीर्घयजुषामुपारग घनवृष्टिरपामृत्रो विघ्नवीथिप्लवङ्गमः आतपि मण्डले मृत्यु पिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्त सर्वभवोद्भव नक्षत्रग्रहतारां दीपो विश्वभावन तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मक नमोऽस्तु ते।
नमः पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जय भद्राय हर्षवश्वाय नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय सुरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तो अभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाश्यत्येष वैभूतं तमेष सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष जैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां दैवास्य क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु येन मापसुवृक्षेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघवः पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि यस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्ता ततो अगस्त्यो जगाम स यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको अभवत् तदा धारयामासु प्रीतो राघवः प्रयातात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जपत्वेदं परमं हर्षं वाप्तवान् चिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागतं सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे अभवत् अथ रविर्वधिर्निरीक्ष्य रामं मुदिपना परमं प्रहिष्यमाणः निशिचरपति संशय विदित्वा सुगणमध्य गतो वचस्त्वरेति ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वस्य समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापनाशनं चिन्ताशोक प्रशमनं मायुर्मुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूज्यस्य विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणाल्लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापति महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यः पाम्पति पितरो वस्वः साध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकर आदित्य सविता सूर्य खगः पूषा गभस्तिमान् सुवर्ण सदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्व सहस्रार्ची सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो अहस्करो रवि अग्निगर्भो अद्वितीय पुत्रशङ्खशिशिरनाशनः व्योमनाथस्तं मोभेदीर्घयजुषामुपारग घनवृष्टिरपामृत्रो विघ्नवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डले मृत्यु पिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेजां रक्त सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहतारामधीपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मक नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जय भद्राय हर्षवश्वाय नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय सुरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तो अभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे
नाश्यत्येष वैभूतं तमेष सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वशत्येष गभस्थिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष जैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां दैवास्य क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु एनमापसु वृक्षेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघवः पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यति यस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्ता ततो अगस्त्यो जगाम स यथागतम् एतत् श्रुत्वा महातेजा नष्टशोको अभवत् तदा धारयामासु प्रीतो राघवः प्रयातात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जपत्वेदं परमं हर्षं वाप्तवान् चिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागतं सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे अभवत् अथ रविर्वधिर्निरीक्ष्य रामं मुदिमना परमं प्रहिष्यमाणः निशिचरपति संशय विदित्वा सुगणमध्य गतो वचस्त्वरेति ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वस्य समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापनाशनं चिन्ताशोक प्रशमनं मायुर्मुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूज्यस्य विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणाल्लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापति महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यः पाम्पति पितरो वस्वः साध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकर आदित्य सविता सूर्य खगः पूषा गभस्तिमान् सुवर्ण सदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वसहस्रार्ची सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो अहस्करो रवि अग्निगर्भो अद्विते पुत्रशङ्खशिशिर्नाशनः व्योमनाथस्तमोभिदीर्घयजुषामुपारग घनवृष्टिरपामृत्रो विघ्नवीथिप्लवङ्गमः आतपि मण्डले मृत्यु पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहतारामधीपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मक नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जय भद्राय हर्षवश्वाय नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय सुरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय कृतज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तो अभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाश्यत्येष वैभूतं तमेष सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वशत्येष गभस्थिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष जैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां दैवास्य क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु एनमापसु वृक्षेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघवः पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम्
एतत्त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि यस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्ता ततो अगस्त्यो जगाम स यथागतम् एतत् श्रुत्वा महातेजा नष्टशोको अभवत् तदा धारयामासु प्रीतो राघव प्रयातात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जपत्वेदं परमं हर्षं वाप्तवान् चिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागतं सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे अभवत् अथ रविर्वधिर्निरीक्ष्य रामं मुदिमना परमं प्रहिष्यमाणः निशिचरपतिसंशय विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वस्य समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापनाशनं चिन्ताशोक प्रशमनं मायुर्मुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्द प्रजापति महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यः पाम्पति पितरो वस्वसाध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकर आदित्य सविता सूर्य खगः पूषा गभस्तिमान् सुवर्ण सदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वसहस्रार्ची सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको अंशुमान् हिरण्यगर्भ शिशिरस्तपनो अहस्करो रवि अग्निगर्भो अद्विते पुत्र शंख शिशिरनाशनः व्योमनाथस्तं मोभिर्दिगियजुषामुपारग घनवृष्टिरपामृत्रो विघ्नवीथिप्लवङ्गमः आतपि मण्डले मृत्यु पिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्त सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहतारामधीपो विश्वभावन तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मक नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जय भद्राय हर्षवश्वाय नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय सुरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय कृतज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तो अभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाश्यत्येष वैभूतं तमेष सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वशत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष जैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां दैवास्य क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु एनमापसु वृक्षेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघवः पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि यस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्ता ततो अगस्त्यो जगाम स यथागतम् एतत् श्रुत्वा महातेजा नष्टशोको अभवत् तदा धारयामासु प्रीतो राघव प्रयातात्मवान्
आदित्यं प्रेक्ष्य जपत्वेदं परमं हर्षं वाप्तवान् चिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागतं सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे अभवत् अथ रविर्वधिर्निरीक्ष्य रामं मुदिपना परमं प्रहिष्यमाणः निशिचरपति संशय विदित्वा सुगणमध्य गतो वचस्त्वरेति।